देवरभाटा विकासखंड जैजेपुर और जांजगीर चांपा म आथे ह, ठीक है। तो ये इलाका में अभी बराती आए हैं। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी हो। अब अभी संगवारी हो, 7 बजने वाला है संगवारी हो, 7 बज गए हैं अभी के राउंड। और आज है 10 तारीख, आज 10 तारीख के बराती जात हन, बहुत दूर जात हन। बस आप मन ला देखे मिल जाही बीच बीच में, बस आप मन देखत रहू अइसन सिनेमेटिक में, ज़्यादा मैं गोठिया बतराए नहीं सकूँ, ठीक है, काबर ढेढ़ा बनत हूँ मैं भी, ढेढ़ा हूँ ढेढ़ा, जान ले रहो आप मन। तो अभी हमन जाबो हसौद, 8-10 बज जाही तियार के होत ला। त चलो बीच बीच आप मन ला पता नहीं, जैसे ढेढ़ा तियार, जैसे, सॉरी दोस्तों, जैसे दूल्हा तियार होही आप मन ला ओकर लुक भी बताबो, अब पूरा ए टू जेड मस्त बताबो आप मन ला ब्लॉग के थ्रू टोटल बदे। आज बराती के ब्लॉग फुल बनही मस्त, आप मन फुल एंजॉय करू, वीडियो ला स्किप मत करू भाई, वीडियो ला पूरा पूरा देखू, है ना। तो चलो चलथन। तो संगवारी हो, अभी थोड़ा खाना पीना चलत हे भाई ये जगह। और दूल्हा हमार थोड़ा तियार हो गए, ये देखो साइड में, तहन निकलबो। तो संगवारी हो, ढेढ़ा अभी दूल्हा ला धुकात हे, गर्मी ज्यादा लगत हे भाई, ओकर बा हमार साढ़ू मुस्कुरात हे। अब मैं ढेढ़ा हूँ ना, कैमरा वाला हूँ, काय करूँ? हमार बड़े साढ़ू करही सब ला भाई, जो कुछ करना रही तेला। तो संगवारी हो, तियार हो गए, अब निकाले के व्यवस्था चलत हे भाई। और ढेढ़ा उठा ले हे दूल्हा ला, है ना? ते जगह भी पूजा पाठ के तैयारी चलही भाई, ओकर बाद निकलही मौर सौर का का काम, फुल छत्तीसगढ़ी देसी स्टाइल में आप मन ला वीडियो देखे बर मिलही। तो ये देख खड़े हो गिस जगह। तो संगवारी, अभी 9 बज के 15 मिनट हो चुके हैं और जे गाड़ी में आए हैं वो गाड़ी अभी फिलहाल पहुंच गई। और बराती जात हन तो 1 किलोमीटर हे जगह ला, और अभी दूल्हा गाड़ी आए नहीं और पीछू में है, आगू निकले रही, बाकी पीछू हो गए हैं, तो वही फिर निकलबो एठी ला। तो फिलहाल अभी जगह पीपल के पेड़ है, तो एठी रुके हैं, फिर निकलबो आगू। तो संगवारी हो, अभी जतका भी बराती के कार रही सब आ गए हैं, बे दूल्हा वाला कार बचे है। और ये जगह लिखा है देवरघाटा, देवरघाटा विकासखंड जैजेपुर और जांजगीर चांपा म आथे ह, ठीक है। तो ये इलाका में अभी बराती आए हैं, तो चलो आप मन ला थोड़ा ये जगह के सीन बताथन। और ये जगह स्टार्ट होही बराती के, और दूल्हा गाड़ी तो आत हे भाई अभी, तहन आप मन ला बताबो। तो संगवारी हो, ये देवरघाटा के चौक हे जगह, ये जगह बाबा डॉक्टर के जगह देखो मूर्ति है प्यारा से बढ़िया। और वहाँ जगह यात्री प्रस्थालय है सामने में। और हमारे जतका कार मन खड़े हे जगह भाई, ये दे, आगू में भी ये अंग सब जी। और वही बचे दूल्हा गाड़ी, ये अंग लही दूल्हा गाड़ी फिलहाल अभी। और का कथे हसौद अंग ला, तहन जाबो। फिलहाल अभी सब चीज छाँव में बैठा थे, ओ जगह जा जाके, वो वाला छाँव है ना, वो जब बैठा था, जब बाबा अम्बेडकर खूबसूरत से स्टैचू बने हैं मस्त, ठीक है। तो चलो आप मन बने रहो। आप मन ला अपडेट देत रहबो। तो संगवारी हो, अभी 12 बज के 21 मिनट होत हे, अब काफ़ी समय हो गए। अउ अभी मैं ह ये दे देवरघटा के ये जगह स्कूल हे, तो ये जगह सब झन रुके हैं। काफ़ी समय हो गए भाई, वीडियो नहीं बनात रहे, काबर कोई पसंद नहीं करे ज़्यादा, कोई चिल्ला मज़ा नहीं आए, ओकर मैं नहीं बनाऊँ। थोड़ बहुत बताथन, जैसे बनथे तैसे आप मन ला भी आगे अपडेट देत रहूँ, बस आप मन देखत रहो। बस ये सक्सेस मिला नहीं भाई, तहन का कुछ होही, देखिए आप। तो संगवारी हो, अभी करीबन 5 बज गए संगवारी हो, और काफ़ी समय हो गए हे। तो ओतका टाइम जैसे परघई सरघई होइस, जो कुछ होइस, ओकर बाद खाना पीना खाएन, 1-2 घंटा आराम करेन, 2-3 घंटा। और अभी आधा बरतिया मन चले गए हे, घर के मन भी बचे हैं। और बीच बीच में कोई बोल देथे घर के मन, तो मज़ा नहीं आए, ओकरे बनाए के मन नहीं लागे मोला। और ढेड़हा भी हो तो मोइच ल कुछ करना पड़थे, कुछ काम में भिड़ा देथे, मोबाइल धरत नहीं बने, कोन ला कबे मोबाइल धरे बर। ओकर बाद जैसे बनथे वैसे थोड़ बहुत बताथों आप मन ला, ज़्यादा कुछ बता नहीं पाऊँ, अब काय करूँ। कुछ फोटोग्राफी वाला कुछ रथिस, मोर एडिटर त करथों का, तो ओतका तो मोर सक्सेसफुल होइच नहीं है, तो ओतका दूर का लस करूँ मैं। ओकरे जैसे बनथे वैसे आप मन ला बताएं, जो कुछ बताना रहिस, और भांवर सांवर और बाँचे हे आगे, आप मन देखू जरूर। त भाई ले बस सपोर्ट करो और चैनल सब्सक्राइब कर लू, आगे आप मन देखत रहा। और जितकी भी 3 दिन के वीडियो डाले हो आप मन, शायद ओतका मज़ा नहीं आथे हमन ला। काहे गाँव के ब्लॉग डाल रहे हैं पर 3 दिन, और बागसी बगई जो उतना ज़्यादा व्यू भी नहीं आए हैं, अपन क्लिक भी नहीं करे हो, पता नहीं। अब गाँव के वीडियो लाओ, गाँव के वीडियो लाओ, आप बोलत रहत आप मन, और ज़्यादा क्लिक नहीं करा, मज़ा नहीं आए जी, डिमोटिवेट हो जाता मैं। तो आप मन सपोर्ट करो ना भाई, आप मन गाँव गाँव के वीडियो लाता हूँ, आप मन ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर दो कि गाँव के ब्लॉग लाओ, गाँव के ब्लॉग लाओ, बस कोई नहीं देखो आप मन, पता नहीं कौन कौन से ऑडियंस पड़े हो मोर चैनल में। तो आप मन से रिक्वेस्ट है, नियम रहे, ऐसे बात में गोठियाए तो मत समझ जाए, जेकर मन आखिर ते सपोर्ट करे, बाकी दुख लागथे भाई थोकन मोर। तो आप मन बस मोर चैनल में बने रहो, आगे आप मन ला अउ मिलही भांवर सांवर जो कुछ रहथे छत्तीसगढ़ के फुल देसी स्टाइल शादी आप मन ला देखे बर मिलत हे। तो संगवारी हो, अभी के राउंड 6 बज गए संगवारी हो, 7 बजने वाला है। तो अभी हमार दूल्हा राजा पूरा यहाँ कंप्लीट हो गए है। खाना पीना जो कुछ रहिस, यहाँ 2-2.5 घंटा आराम करें। अब संध्या बेरा भांवर सांवर परही तो ओकर बर रेडी हो गए, तैयार कर देने दे। तो एक ठो बड़े हमारे ढेढ़ा आथे, ओकर बाद निकलबो तो कन टाइम लगा थे, बाकी सारा कुछ कंप्लीट हो गए रे, हमार ढेढ़ा आ गए। चल गा। थोड़ा नहीं करो कभी। ये देखो, बड़का ढेढ़ा आ गए। तब ये पा के लेके, ये देख, हाथ लेके मैं नहीं जाना, आप बंदे कतरा।